रे धनिया से बढ़कर हमारा अखिए में नासाबा, तू ही तो बिगड़ले बारू दिलवा के दासाबा। जी हाँ भैया, पवन सिंह के टीजर लॉन्च हो गए बा दिलवा के दासाबा, जे कि भैया पवन सिंह के लुक का, पवन सिंह एकदम देहाती एकदम आ रहे बारे, देहाती कपड़ा पहन के एकदम लड़की भैया एकदम फिदा हो गए बाड़ी, एकदम लड़की एकदम धनिया खरीद ले बाड़ी और धनिया से भी नशा बा एकदम लड़की कह रहे बाड़ी, हम थोड़ा देख रहे बाड़ी। तो भैया पवन सिंह के एकदम देख ले बाड़ी, पवन सिंह के एकदम देहाती लुक, गमछा लुंगी में एकदम सब एकदम फिदा हो गए बा। सूर्या बंशव के भैया गाना तू ही तो बिगड़ले बारू दिलवा के दासाबा। जी हाँ भैया, लड़की एकदम बिगाड़ देले बाड़ी एकदम पवन सिंह के एकदम लड़की। भैया एगो कहानी में नया इंटरेस्ट ही आवेला, जब भी देखबा प्यार मोहब्बत हुई तो लड़की हमेशा एकदम बुतरू को खिलाई और तोहरा देखे चाचा चाचा कही, काहे कि भैया एकदम चाचे कह के तो एकदम प्यार हो जाला। और लड़की जब तक बुतरुआ नहीं लेना भैया तो हनी सबके लव स्टोरी भी एकदम चालू ना हुई। जैसे कि गनवा में एकदम लड़की एकदम बुतरुआ के खिला रहे बाड़ी और लड़का के देख रहे बाड़ी, मतलब कि पवन सिंह के। अब भैया पवन सिंह कम नहीं के, पवन सिंह भैया वो सेम वही प्यार मोहब्बत के बढ़ावे खातिर वो लड़का के गोदी में उठा दे रहे होते बाड़े। अब भैया हो उतने में प्यार और आगे बढ़ जाता भैया हो। ये कहानी एकदम सूर्या वंशम में भैया गनवा के, भैया गनवा है तो खूब मजा आई भैया, काहे कि अबे दुबे एकदम गनवा के गैले बाड़ी, पवन सिंह गनवा के गैले बाड़े एकदम खूब एकदम बवाल हुई। काहे कि भैया शोर म्यूजिक से गनवा आयल बा, जाके सुनिए हमरो प्यार दुलार दी, काहे कि भैया गनवा है तो अपडेट दे। भोजपुरी समाज जिंदाबाद।